मैं प्रभु के वचन के दोहराबो। पहला पाठ के तीन ठो विशेष चीज कहलक। पहला भाग में कहलक, हमार संसार के परिस्थिति का हुई। सुसमाचार में भी वही के कहलक जे अंतिम समय में हमार परिस्थिति का हुई, इस सब के देखबा। दूसरा चीज का लिखे, जितना मृत विश्वासी मान भी जीवित मन के साथ में एक साथ में सब जी उठवाए। और तीसरा बात, धर्मी मन के जीवन में का हुई और धर्मी मन जे प्रभु के वचन के सुने ना, उ मन के का आशीर्वाद तो मिले। धर्मी मन जे धार्मिक जीवन जियत है, उ मन के का हुई और जो धार्मिक जीवन जियत है लेकिन प्रभु के वचन लगिन भी काम करत है, उ मन के जीवन में का आशीर्वाद तो मिले। ये बात के सुंदर एकदम पहला पाठ में बतल जाए। सेकरे लगिन जखन हमरे पाठ पढ़िल, वचन के पढ़िल तो सफा सफा पढ़े के चाहिए। पढ़ के पूरा देख, पूरा के देख उठो, पढ़े ना लगे। पढ़े के जखन सब बुझत है सामना वाला, तो के पढ़े के इसे हमरे के पढ़े के लगे। मैं ये तीन ठो भाग के आराम से पढ़ देबो और मन तनिक सुनबा, काहे कि मैं सुन लो सब बात मन मैसा हो जात रहे पढ़े के समय में। तो सुनबा, कहल जा है माइकल दूत आवी जखन इस सब परिस्थिति हुई उस समय में। उस समय स्वर्ग दूतों का प्रधान और तेरी प्रजा की रक्षा करने के लिए मिखाएल उठ खड़ा होगा। उस समय तुम्हारे प्रजा का रक्षा करने के लिए मिखाएल उठ खड़ा होगा। उस समय ऐसा घोर संकट होगा, घोर संकट हुई और जैसा कि राष्ट्र के उत्पत्ति से अब तक नहीं हुआ है, किंतु उस समय तेरी प्रजा बच जाएगी। इसन संकट अवी, इसन संकट अवी जही कहिया कि शुरू से आज तक ले हमरे के नहीं देखी। हमरे मन कुछ कुछ संकट मन के देखी, जखन हवा पानी तूफान आलक तो कैसन हो जाए रहे, लॉकडाउन के समय में भी कैसे हो जाए रहे, ये सब कुछ कुछ परिस्थिति में हमरे देखी, लेकिन आज तक ले ऐसन परिस्थिति नहीं हुई। इकर से भयंकर अंतिम समय में आज चला है। ये कुछ कुछ छोट छोट उदाहरण मन जे हमरे देखी हुए थे, लेकिन अंतिम समय में ऐसन खतरा हुई कह के संकेत करत है। लेकिन के मन बच जाबे? ईश्वर के प्रजा मन बच जाबे। बच तो जाबे, ठीक है। नेक्स्ट भाग में का कहेला, जो लोग पृथ्वी के मिट्टी में सोए हुए थे वे बड़ी संख्या में जाग जाएंगे, कुछ अनंत जीवन के लिए और कुछ अनंत काल तक तिरस्कृत और कलंकित होने के लिए। जो मिट्टी में दफनाए गए हैं वे भी क्या हो जाएंगे? जग जाएंगे। और कुछ क्या के लिए? अनंत जीवन के लिए और कुछ तिरस्कृत होने के लिए और कलंकित होने के लिए। तीसरा भाग में कहला, धर्मी आकाश की ज्योति की तरह प्रकाश होंगे। धर्मी कैसे प्रकाश होंगे? जब जग जाएंगे और जाएंगे तो आकाश की तारा की तरह प्रकाश होंगे। और जिन्होंने बहुतों को धार्मिकता की शिक्षा दी है, जो जो धार्मिकता की शिक्षा दी है वे क्या होंगे? वे अनंत काल तक तारों की तरह चमकते रहेंगे। यानी जेमन धार्मिकता के बारे में शिक्षा भी दी है, उमन का होबे? आनंद जीवन के लगिन सदा लगिन तारा के रकम चमकते रहबे। सेकरे ले कभी कभी हमार आयो बाबा मन नहीं कहे ना, नहीं यो मोर नाना मोर नानी कहाँ है? कहले से की कहे ना, ओ ते बाबू उको है के तोर नाना और उ है के तोर नानी, कहें कि नहीं? तो you मन कहाँ से सीखला है? तू आयो बाबा कहाँ से सीखला है? यहे वचन के सुई नहीं उमन इसने कहे ना, हमारे से क्यों कहे ना, नहीं वचन में यह लिखल है वो तोर नाना नानी धार्मी रहे, देखा आई जुमन तारा रकम चमकता है और आनंद जीवन लगी चमकते रह पाए। तो अगर हमरे हमर नाना नानी की केहो गुजर जाए जो धार्मिक जीवन जिला उमन के हमरे मन कैसे देखबो, सब रकम तारा रकम चमकते रह पाए, प्रकाश उज्जवल मन रह पाए। ऊ है कि ये प्रभु के वचन कहला। सुसमाचार में की कहलक? हमारे मन सुनली सुसमाचार के वचन कहलक, उन दिनों के संकट के बाद सूर्य क्या हो जाएगा? क्या हो जाएगा? अंधकार हो जाएगा। चंद्रमा प्रकाश नहीं देगा, तारे आकाश से गिर जाएंगे। कभी कभी हमरे सुनिल उल्टा का ई समय आवत है, इसन होते, ऊ कहते, वैज्ञानिक मन देखलाए ने बड़का उल्का आवत है, का होत है, पृथ्वी से टकराई तोड़ दी, भंगाई दी। होल कि नहीं? न्यूज रैली आवेल कि नहीं? ई तो हमरे सुने के पड़ती एकटा दुईटा, लेकिन उस समय में इससे भयंकर हुई, खतरनाक सब चीज हुई कि प्रभु अपन चेला मान के और अपन विश्वासी मान के कहा थे खड़ा होई के, और तेकर आखिरी समय में कहेला कि होई सब चीज तोहरे मन देखा, इसन भयंकर चीज मन होई, तब जैन जबा जे का होई गेलक, आखिरी समय आए जाए। एखन प्रभु एक छोटा उदाहरण दिलक, तोरे डुम्बेर के गाछ के देखाला नतुन पते उलायल होले, कहाला जे एखन राउत के समय आए गेलक। ई सब के देखभाल तोहरे जाने पर बा जे एखन अंतिम समय आए गेलक। सब चीज आकाश और पृथ्वी सब चीज टल जाई, लेकिन मोर वचन कहल वचन एक तो भी नहीं टली के कहला कि नहीं एक वचन में वह चीज कहला। तो ऐ जे भी हमरे मन सुनली तो यह है के प्रभु के वचन आज के सुसमाचार। लेकिन हिया दूसरा पाठ में कहलक जे प्रभु यीशु ख्रिस्त एक ठो बलिदान दिलक और हमरे मान के वो बलिदान के देवे और दूसरा बलिदान देकर दरकार नइखे। एक ठो बलिदान दिलक प्रभु यीशु ख्रिस्त स्वयं अपने आप के बलिदान दिलक सबकर पाप ले, और दूसरा बलिदान हमरे के चढ़ाए दरकार नइखे। यानी हमरे मन एखन जे करत ही को दूसरा बलिदान है के जे हमरे हिया मिस्सा और बलिदान चढ़ा थी एगो दूसरा बलिदान है के नहीं, ओहे प्रभु यीशु ख्रिस्त के है हमरे चढ़ाती, ओहे जखन होई रहे ओहे ठुके हमरे मन है एखन भी चढ़ाती। वो दूसरा बलिदान कहियो दूसरा बलिदान नहीं होएला, ओहे बलिदान होएला। तो ई है के प्रभु के वचन। एखन मैं दूसरा भाग में प्रवेश करे खोजो ना, उ है के हमरे मन जे जीला हमार मृत विश्वासी मन ले वो मन के स्वर्ग राज पहुंचे के लिए का का करीला। पहला जेकन हमार भाई बहन आया बाबा भाई बहन के हो भी मर जाए ना, तो हमरे सबसे पहला का करीला? नहीं करल होले तो काहे नहीं परबा करल होले रोजरी में हमरे मन बैठ के मन के लिए का करीला? उ दिन विनती करीला है कि नहीं? सब मन विनती करीला और सब के मृत शरीर के भी का करीला? आशीष पानी छिड़कैला और विनती करीला। दूसरा हमरे मन माटी तक जइला तो हमरे मन एकदम पूरा गांव मंडली सब होई के विनती करते हुए, इसने हंसी धमाली हाँ वो करते लगिला नहीं, विनती करते ले जिला और ओकर आनंद शांति लगिल और कब्र में दफनैला। इतना तक कि हमरे कब्र के भी आशीष करीला, पवित्र जगह बनैला। ओकर नाम से हमरे मन नोबेना विनती करील 9 दिन पूरा मंडली होई के। तीसरा ओकर नाम से हमरे मन मिसा बलिदान चढ़ैला। कितना ठू मिनिमम लगातार मिसा चढ़ैला? 3 ठू मिसा, माने 3 दिन के बाद में यीशु का होलक जी उठलक सेकर से कलिसिया कहेला कम से कम ओकर नाम से लगातार कितना ठू मिसा चढ़क चाही? 3 टा। और तेकर पीछे हमरे मन ओकर नाम से कलिसिया एक ठो बहुत बड़का आशीर्वाद दी है। कल मैं रौरे मन के बतात रहो, लेकिन कुछ ध्यान रही गिरजा में प्लेनरी इंटेलिजेंस और पार्शियल इंटेलिजेंस। प्लेनरी इंटेलिजेंस कहले से सब पाप कर क्षमा और इगो केखन होएला? कल के रहा मन हाँ, नवंबर महीना के 1 तारीख से 8 तारीख तक जे जेमन अपन मृत विश्वासी जे कब्रस्तान में जाए ना और मन के लेकिन विनती करे ना, तो मन के सब पाप क्षमा हो जाएला। मन के लिए सब पाप क्षमा करे खोजी ला पोरियल के अंधे गगा के जरूर मर गेला तो एखन हमरे एखन उ आयो बाबा के तो नहीं पाबो कह के जरूर दुख लगेला कांदीला। लेकिन अगर ई करे नहीं पड़ती होले हमार उ दिन के कांदे के कोनो मतलब नहीं थे। तेकर लगिन कम से कम उकर लगिन नवंबर महीना के 1 तारीख से 8 तारीख तक लगातार जखन आवेला उकर नाम से प्रार्थना करी 5 मिनट भी। तो ओकर सब पाप दान क्षमा हो जाए, स्वर्ग में जाएला। पार्शियल इंडल्जेंस कहले से नवंबर 1 तारीख से 8 तारीख छोड़ के बाकी कोनो दिन भी लगातार हमरे 8 दिन, 9 दिन तक ले आविला, मन के नाम से प्रार्थना करीला, तो आधा पाप क्षमा होल से कर ले के कहल पार्शियल, आधा। तो ई कलिसिया हमरे के दिए का लगिन? कारण ई है के जे विश्व महायुद्ध होलक से समय में ढेर आदमी मन मर गेला, केहू विनती करे के नहीं रहे। तो सब विश्वासी मन के रिक्वेस्ट करल गेला जे जाबा और कब्रस्तान में का करबा? मन के ले विनती करबा। तो उस समय से कलिसिया ई अधिकार के दी है और यह होएला। मैं बहुत अत्यंत खुशी हो ना कि कलिसिया हमरे मन के ई बहुत बड़का बड़का चीज दी है, ताकि कम से कम मोर एक ठो तो विश्वास रही जे मैं भी स्वर्ग रह जबो, ई धरती में नहीं है रहबो। सेकर लगे हमार ख्रिस्त विश्वासी भाई बहन मन इथु के रावरे मन करे के लिए कोशिश करबा जे नोबेना विनती प्रार्थना में आज सबे हमरे मंडली होई के जिया थी। अगर हमरे मंडली होई के ओकर लगे विनती प्रार्थना करे के नहीं जाती 9 दिन, एखन धीरे धीरे की हो जाते, मैं सुने पातो 9 दिन विनती करे के छोड़ के कितना दिन करे ना? 3 दिन करे और ढेर मन नहीं हो जाए ना। तो ओकर मतलब यह देखाला जे धीरे धीरे हमार विश्वास। लेकिन आगे हमरे सब खन सबे हिया जितना भी बैठी, मैं भी बैठो, हमरे सबे एके ठू चीज के कहिला। का कहिला? आगे के बूढ़ा बुढ़िया की होला? कहले मैं कहाँ गेलो? काले आगे के बूढ़ा बुढ़िया मन के प्रशंसा करीला, तो हमरे मन की हो गेला? हमरे भी तो मनुष्य है की वह विश्वास में जिया थी, तो की ले मैं बदल गेलो? और कहो ना आगे के बूढ़ा बुढ़िया। हमर गांव में की होला कि वो मर जाए ना, तो जितना भी यूथ, गांव के नियम बनल जाहे, जितना भी यूथ का करे ना, 9 दिन तक ले उकर घरे रहना, सांझ खान जाए ना, विनती करे ना और मन के घरे रात भर घुमाए ना और फजरे उठ के अपन अपन घर जाए ना। फिने आगे होत रहे करे नखना होल ने। बहुत बढ़िया। तो ई सब अच्छा चीज माने सेकरे ले मोके भाल लगेला कि मैं जे एक क्रिश्चियन कैथोलिक परिवार में जन्म लगलो कि मोके मोर जब होले भी क्यों नहीं छोड़बे, जिया तो होले भी नहीं छोड़ है और मोर जब होले भी मोके क्यों नहीं छोड़बे। से कर ले बाकी सब कर हमरे देखिला ई जयंती, ऊ जयंती, ऊ जयंती कह के परब मनल जाएला, है कि नहीं? लेकिन हमार संत मन के परब कहिया मनल जाएला? जे दिन मन इस संसार में मर जाएला, से दिन मन के परब मनल जाएला, काहे कि उमन हमरे विश्वास करेला उमन वह दिन स्वर्ग राज्य में जाना ले। तीसरा भाग, प्रभु के वचन हमरे के का कहेला पुनरुत्थान के बारे में, हमार जीवन के बारे में? जन्म से पहले का कहल प्रभु के वचन? जेरेमियास के ग्रंथ अगर हमरे खोलब, अध्याय 1, वचन संख्या 5 में, तोहर जन्म से पहले से मैं तोहरे के चुन ले और जानो ना। जेरेमियास के ग्रंथ कहेला अध्याय 29, वचन संख्या 11 में कि तोहर जन्म से पहले ही मैं तोहर लगे योजना बनाई थी, तो तोहर खराब लगे नहीं, बुराई लगे नहीं, लेकिन तोहर भलाई लगे, भलाई की योजना बना है। ई है कि हमार जीवन से पहले प्रभु ईश्वर हमार लिए रचना कर चुके हैं। जखन हमरे इस संसार में आविला, जीला, जन्म ले जीला और जिए के शुरू करेला, तो उस समय में प्रभु यीशु ख्रिस्त हमरे के का कहेला? संत जोहान के सुसमाचार अध्याय 1, वचन संख्या 12 में, जितनों ने उसे अपनाया और जो उसके नाम में विश्वास करते हैं, उन सबको उसने ईश्वर की संतति बनने का अधिकार दिया है। जे प्रभु के अपनालक और विश्वास करेला, वो के है के प्रभु के संतान है के। अध्याय 3, वचन संख्या 16 में हमरे सुनीला, प्रभु यीशु ख्रिस्त इस संसार में आलक ई लगे नहीं कि वो हमरे मन के दंड देवी, सजा देवी, लेकिन ई लगिन कि अगर उकर में हमरे विश्वास करब तो हमरे जीवन के प्राप्त करब। संत जोहन अध्याय 6, वचन संख्या 47 में कहेला, मैं तुम लोगों से यह कहता हूँ, जो विश्वास करता है उसे अनंत जीवन प्राप्त है। जो मेरा मांस खाता और मेरा रक्त पीता है, उसे अनंत जीवन प्राप्त है और मैं उसे अंतिम दिन पुनर्जीवित कर दूंगा। जो मेरा क्या खाता है? मांस खाता है, मेरा रक्त पीता है, मैं उसे अनंत जीवन प्रदान करूंगा और अंतिम दिन क्या कर दूंगा? पुनर्जीवित कर दूंगा। मैं उन्हें अनंत जीवन प्रदान करता हूँ, उनका कभी सर्वनाश नहीं होगा, उन्हें मुझसे कोई नहीं छीन सकेगा। उनका सर्वनाश नहीं होगा, उनसे मुझे कोई छीन नहीं सकेगा। फिर कहेला, वे दोषी नहीं ठहराए जाएंगे, वह मृतकों को पार कर जीवन में प्रवेश कर चुके हैं। मृत्यु को पार कर जीवन को प्राप्त कर चुके हैं। ई हमार जियक समय में प्रभु यीशु ख्रीष्ट हमरे के कहेला, ई सब चीज हुई से कर लगिन इके तो निमन ग्रहण करा। मोर जल पीछे हमरे के का कहल प्रभु यीशु ख्रीष्ट? जेका हमरे मोर जाओ तो का हुई के कहेला? तो कहेला, संत योहान सुसमाचार अध्याय 14, वचन संख्या 1 से 3, तुम्हारा जी ना घबराए, जी ना घबराए। ईश्वर में विश्वास करो और मुझ में विश्वास करो। मेरे पिता के यहाँ बहुत से निवास स्थान है। यदि वहां ऐसा नहीं होता तो मैं तुम्हें बता देता। इसीलिए मैं सबसे पहले मेरे पिता के पास जा रहा हूं ताकि वहां जगह तैयार करूंगा और फिर मैं सबों को अपने पास लेने के लिए आऊंगा। जे गाना हमरे मन गाली, वह के बारे गाली, वह बचन के लेके गाली। तो प्रभु यीशु ख्रीष्ट एक दिन हमें लेने आएगा। जखन लाजरुस मर गेलक तो मार्था के यीशु का कहलक, तुम्हारा भाई जी उठेगा। मार्था कहलक, मैं जानता हूँ, विश्वास करता हूँ कि वह मेरा भाई कब जी उठेगी? अंतिम दिन के पुनरुत्थान में। यीशु का कहलक, जीवन और पुनरुत्थान मैं हूं, जो मुझ में विश्वास करता है मरने पर भी जी उठेगा और जो मुझ में विश्वास करते हुए जीता है वह कभी नहीं मरेगा। हमरे और सुनीला, संत मती, संत जोहन के सुसमाचार अध्याय 5, वचन संख्या 24 में, मैं तुम लोगों से यह कहता हूँ, जो मेरी शिक्षा सुनता और जीवन में जिसने मुझे भेजा उसमें विश्वास करता है, उसे अनंत जीवन प्राप्त है। वह दोषी नहीं ठहराया जाएगा, वह तो मृत्यु को पार कर जीवन में प्रवेश कर चुका है। स्तोत्र ग्रंथ में हमरे सुनीला 16:9 से 10 तक, मैं विचलित नहीं होऊंगा। दाऊद राजा कहल, मैं विचलित नहीं होऊंगा। मेरी हृदय में आनंद है और मेरी आत्मा में उल्लास। मेरा शरीर भी सुरक्षित है क्योंकि तू मेरी आत्मा को अधलोक में नहीं छोड़ेगा। मेरी आत्मा को कहाँ नहीं छोड़ेगा? अधलोक में नहीं छोड़ेगा और तू अपने भक्तों को कब्र में गलने नहीं देगा, गलने नहीं देगा। मैं वो दिन बेतलेहम में कहत रहो यही के बारे में, हमार ढेर संत मन के शरीर मन एखान तक ले नी सही है। रावरे मन के मन देख खोजल देखे खोले, फ्रांसिस जेवियर कहाँ आया है? ओकर शरीर कहाँ रखल है? गोवा में रखल है, गोवा में रखल है। और एखन ई नवंबर 14 तारीख से जनवरी 4 तारीख तक ओकर शरीर के बाहरे निकलल जाई, आदि मानु के देख के आपाए। बहुत भीड़ के भीड़ बुकिंग हो चुकी है, होटल मन का मन हुआ आसपास जिया है सब खबर देवल जाते, ऐसे नसे आदि मन भीड़ के भीड़ जाते हैं संत फ्रांसिस जेवियर के शरीर के देखे के लगे। इतना साल हो गया ने भले भी ओकर शरीर जैसन के उसने है। तो जे प्रभु के वचन कही है वो बदल नहीं बदल है। तो ये सब वचन मेरा सुना खोजत रहो। आखिरी समय में तिमोथी का कहेला अपन दूसरा चिट्ठी में अध्याय 4 वचन संख्या 6 से 8, मैं अपन जीवन के दौड़ के पूरा कर चुको, मैं संघर्ष कर चुको, एखान प्रभु तो मोके स्वर्ग के मुकुट के दे। और मोके खाली नहीं, जे ई रकम जीवन के जिए ना, उ सब जान के वह स्वर्ग के मुकुट के तो देबे, यह कह के कहेला। तो सेकर लगिन आखिरी में इस सब वचन हमरे मन के पुनरुत्थान के बारे बताएला। कलीसिया हमरे मन के संतों के संबंध के बारे कहेला। प्रेरितों का धर्मशास्त्र जे कहिला संतों के संबंध, ये छोट शब्द लेकिन ये बहुत बड़का विश्वास है। संतों के संबंध कहले से काहे के पहले के संत के उके काहे जानबो होले हैं, संबंध के बारे कहे पर संत कहले से कि दुनिया में जे हमरे जिया थी हमरे भी काहे कि संत है कि, और का संत है कि हमरे मन योद्धा संत है कि जे सदाग अग्नि में है वो मन का संत है कहे दुखित संत है कहे, और जे स्वर्ग राज में है वो मन विजयी संत है कहे। वो मन दुनिया के सब पाप बुराई से जीत गया से कर लगे मन स्वर्ग में है, वो मन के विजयी संत कहल जाए। दुखित संत सदाग अग्नि के लगिन काले कहल जाएला, कहे कि उमन उस जगह में जाए के स्वर्ग के प्रभु के देखे के नहीं पड़त है, से कर लगिन उमन दुख है, से कर ले उमन के दुखित संत कहल जाए। उमन अपन ले कोनो करे के नहीं पड़ेला। हमरे मन इस जी दुनिया में ही हमरे के योद्धा संत काले कहल जाए, कहे कि हमरे मन लड़ा थी केकर से, आबा आयो से लड़ा थे, आयो अब्बा से लड़ा थे, बेटा बेटी से, भाई बहन से लड़ा थे, और घर परिवार आस पड़ोसी से लड़ा थे। उकर लगिन की नहीं, उको नहीं। हमरे का एक धार्मिक व्यक्ति का से लड़ो थे, इस संसार के पाप बुराई से लड़ा थे, बहुत संघर्ष करा थे, इस दुनिया के सब परिस्थिति से लड़ा थे और अपने आप के सब रकम बुराई से बचाए के लिए कोशिश करा थे, ताकि मैं भी एक दिन विजय संत बने पारबो। यही ले कहल जलु के योद्धा संत। सबे संघर्ष करा थी कि नहीं, पाप बुराई के धार्मिकता और बुराई के बीच में करा थी, से कर ले कहल जाला। तो ई मन के संबंध का ले क्या है संत मन के, तीनों संत के ई दुनिया के संत मन के कर ले विनती करे परे ना सौदाग अग्नि के दुखी संत। एखन स्वर्ग के संत मन के कर ले विनती करे ना, हमार ले विनती करे ना। तो इसेन होई के का है संतों के संबंध, ये के हमार विश्वास। ठीक है, मैं कुछ कुछ चीज के हर एक विश्वास कर चीज के मैं उपदेश देख के लकम नहीं कहा तो मैं खाली विश्वास कर चीज के बता तो ताकि हमारे उकर में विश्वास करा। हाँ, विश्वासी नहीं लेकिन विश्वासी बनल रहा। संत थॉमस मैं जब तक नहीं छुबो विश्वास नहीं करबो कहलक। यीशु मर गेलक, यीशु के पहले के पुनरुत्थित होई रहे नहीं होई है। सबसे पहला यीशु है पुनरुत्थित होलक, और से कर ले मानवा मन विश्वास नहीं करबे, से कर ले मोके का करे के लगी देखाए होए के लगी। और कितना दिन तक ले यीशु पुनरुत्थित होई के देखाए होलक? 40 दिन तक ले देखाए होलक। सबसे पहले और उके मैं पास्का पर्व में बताऊना, से कर एखन नहीं बताबो। पास्का पर्व में ओके बताऊना, एखन नहीं बताबो। लेकिन प्रभु यीशु ख्रीस्त कहलक थॉमस ले छू और विश्वास कर, अविश्वासी नहीं बनबे। इतना तक ले प्रभु यीशु करलक ताकि हमरे भी अविश्वासी नहीं बनबे। आज के हमरे मन रोजरी प्रार्थना करली, का का कहली? पहला महिमा कर भेद, पहला प्रभु यीशु ख्रीस्त मुर्दों में से जी उठा, दूसरा प्रभु यीशु ख्रीस्त स्वर्ग गया, मर गेले भी जी उठवा, यीशु के हे होए रहे। दूसरा चौथा चौथा माता मरियम स्वर्ग में उठा लिया गया। जे मोर वचन में, जे मोर वचन के सुनेला और उसे जिएला, उ कहियो कहियो नी मोरी कह के आज के वचन कहलो मैंने, कहियो नी मोरी। माता मरियम के सेकरे लगिन स्वर्गदूत मन का कर ले स्वर्ग में उठा ले गेले। मैं यही विश्वास कर बात के पता खोजत रहा। और हुआ का कर ले पांचवा में स्वर्ग के रानी के मुकुट देवाल गेलक। ओहे के तिमोथी भी कहलक जे मोके आज मुकुट के दे दे। तो इस सब वचन में लिखा है। हमार मरे के बाद में भी शोभा हमरे के मिली। सेकरे ले मैं हमेशा एक ठो सोच, माने मैं कभी कभी सोचो ना, मैं अपने के कभी कभी तैयार करो। मैं पहले मर जब तो अलग बात है के, लेकिन मोर आयो अब अगर कहियो देहांत हो जब, मर जब, तो मैं सोचो ना उदिन मोर का होई, का होई। माने मैं कांदबो कि जे विश्वास करो ना, जरूर दुख लगी होले तो कांदे देबो। शायद कुछ कुछ बात मन ये रही जे मोर लगिन कही रहे, शायद उगो मोके कांदवे दी, लेकिन उ मन के जीवन के लगिन मैं दुखी नहीं होबो, काहे कि उ मन काहे पर बाय तिमोथी रकम जे हमें हमार कर्तव्य ई दुनिया में पूरा कर सीखी। एखन हमरे प्रभु के ओर प्रस्थान हुआ थी बेटा, ते ना खंदबे। शायद ई वचन मन के बहुत दिलासा देवेला। पता नहीं का हुई स्थिति बताई, लेकिन मैं अपने आप के ऐसा तैयारी करो ना। आखिरी बात, हमार विश्वास कर परीक्षा, हमार विश्वास कर परीक्षा। राउरे सब जान के मौके भी ई सब बात सुनल पीछे एक ठो परीक्षा। तीन सांग मन रहे। एक कहानी का छोटो घटना, सच्चाई घटना के मैं ऐसी बेतलेहम में कई चीजों से करू के नहीं दोहराबो। एक और एक ठो सच्चाई घटना। तीन सांग मन रहे, उमन राती चैलेंज कर लें एक दूसरे के। का चैलेंज कर लें? वह दिन है एक जन मोर जो है कब्रस्तान में तोई है और चैलेंज कर लें, जा तो 12 बजे राती अगर तो जाबे और कब्रस्तान में एक ठो लाल झंडा चिन्हा तो देख लगी है कि नहीं, लाल झंडा के गाड़बे और कब्रस्तान से तो हिया आए जबे होले तो के 1000 देबो। चैलेंज करा था, तीनों जन चैलेंज करा था, जे जाई और हुआ लाल झंडा गाड़ के आए जी, ओके 1000 टका भेटे। एखन ये आदमी का करलक, गेला राती के 12 बजे और जाके जैसन पासे पहुंचो थे, उतना ओकर दिल में शरीर गतर फूलक शुरू हो गेला और पूरा डाढ़े पूरा एकदम कापाते होले भी 1000 टका ओके विश्वास देवाते। यीशु के पुनरुत्थान और जो वचन कहिए ओके विश्वास नहीं देवाते। का विश्वास देवाते ओके? 1000 टका। और वो 1000 लगे पूरा साहस करके, विश्वास करके जाहे और तकर जेने तेने वो कब्रस्तान में पहुंच के ऐसा दुनिया से की करो थे, एकदम वो लाल झंडा के जोर से जेने तेने गैर दिलक और पूरा सांस ऐसे किंदर के भागबो कहलक। ढेर समय हुई जाते, 1 घंटा मन हो गेलक। इतना देरी तो नहीं लगे के चाहिए। दियो सांग मन और केको केको बोला ले लाए और तेकर चाल तो जब वो फलना हुआ जाए रहे जे एखन तक ले नहीं आए है, का हो लग जे जा है और देखो थे आदमी थू इसने है होई के खड़ा खड़ा मुर जाए। का हो जाए? इसने खड़ा खड़ा मुर जाए। की होला खोले बुधर लगी का हुई है? वो तो पहले डरे डरे जाए है। पहला तो कर विश्वास नहीं के जे हमर शरीर गातर प्रभु के मंदिर है के और पवित्र शरीर के हिया रखल जाए है। इतना विनती प्रार्थना तो स्वर्ग चल जाए है, बस कर पार्थिव शरीर रहे, एक दिन पुनरुत्थित हो। प्रभु के वचन में कोनो विश्वास नहीं करेला, बस 1000 टका उतना विश्वास करके ले रहे उतना दूर तक। एखन की हुई है, उ जखन ऐसन घुरला, धोती पिंध रहे, की होला, ऐसन घुरला कि उ क्रूस में ओकर कपड़ा टू फंस गेला। ऐसन होला कि कपड़ा टू फंस गेला। जखन कपड़ा फंस गेला, खाने ओके का लगलक, ठाइर देलक रे मोके। और से करले जे डर रहे ओकर से बेसी एके बेर हार्ट अटैक आ है क्या है। ई है के मनवा के विश्वास। जीते रहन होले दूसरा विश्वास रहेला, मर जान होले विश्वास टू बदल जाएला। एखन हमरे जीते ही होले सब का कहती प्रभु के शरीर, मर गेला होले शैतान के शरीर। जीते ही होले हमरे मन ईश्वर के संतान, मर गेली होले भूत के शैतान, इसे शैतान के संतान। जीते ही खाने हमरे मन धर्मी व्यक्ति, मर गेली होले अधर्मी व्यक्ति। जीते ही खाने हमरे मन सोचती स्वर्ग रह जब, मर गेली होले उ स्वर्ग रह नहीं जाए। का बन जाहे? भूत बन जाहे। जीते ही खाने फलना मजा से आवत रहे, मोर घरे बैठत रहे, बतियात रहे, हंसी धमाली करत रहे, मोर गेला खोले हो आवेला मोर घरे। ए फलनी उठ, ए फलना चल, एक बाटी पानी दे, मुखे कपड़ा दे, इथू दे। जिए खाने दूसरा विश्वास, मोर गिले दूसरा विश्वास। यीशु ई विश्वास के नहीं सिखाए। सेकरे ले मैं ई विश्वास के पहले बता लो और एक छोटा कहानी के कहलो। सेकर लगे हवा मोर ख्रिस्ट विश्वासी भाई बहन मन, प्रभु यीशु स्वयं भी अपन हाथ जोड़ के देखलक और कहलक और आप विश्वासी नहीं, लेकिन विश्वासी बना। एखन हमरे मन विश्वासी बन के हमरे एहे जाने के है जे हमरे मन सब स्वर्ग रहते। सब जन के केखो नहीं छोड़बो कही है यीशु, तो सब जन के हमरे के स्वर्ग लेके दी और अंतिम दिन के बात तो जरूर। तो आवा हमरे मन आप विश्वासी नहीं, लेकिन विश्वासी बनाओ।